सखी, काहे सखी काहे इतना परेशान बाड़ू हो? हम तोहरा से एगो बात कहत हैं। कहा न का बात बा हो? आजकल के मर्द ऐसन होले। कैसन होले हो? सुना सुनावा। दूसरे से अखिया लड़ावे। सुनत हो ना? सुनत है हो सखी। दूसरे से अखिया लड़ावे, अपन में हरी तनिको ना भावे। तनिको न भावे हो, तनिको न भावे। तनिको न भावे हो, तनिको न भावे। अपन में हरी तनिको न भावे। हे दूसरे से अखिया लड़ावे, अपन में हरी तनिको न भावे। बहरे के खाना बहरवे के रहना। सुना सखी, सुनावा। घरे के खाना तनिको न भावेला। काहे हो? काहे सोन का बहरा मिलत बना। हाँ तो फराई ना करत हो गुना। हाँ सुना, सुनावा। बहरे के खाना बहरवे के रहना। बहरे ही मौज खूब मनावे। बहरे ही मौज खूब उड़ावे, अपन में हरी तनिको ना भावे। तनिको न भावे हो, तनिको न भावे। बहरा ही मौजे उड़ावे, अपन में हरी तनिको ना भावे। काटेला घरवा के ओढ़ना बिछवना। काटेले घरवा के ओढ़ना बिछवना। घरवा के लोगवा न भावे। घरवा के लोगवा न भावे, अपन में हरी तनिको ना भावे।
दूसरे के मेहरी लागे ले हीरोइन। कितनो कुछ कह देव अपने मर्द के ना, अच्छा लेकिन तनिको ना बुझले कि हमरे हम काहे हो? कहाँ से उनका दूसरा कोई मिल गया बा। ऐसन बात बा? हाँ सुना, सुनावा। दूसरे के मेहरी लागे ले हीरोइन। मजनू तिरंगा के सिखावे